काहे कि इतना दिन हो गइल बियाह भइले, बाकी घर में एगो चिड़ैयो चांगुर ना भइल। हम तोहनी लोग का दुख समझतानी, बाकी अपने दुख पर माटी ढारा लोग। हमारे खुशी में खुशी हो खा लोग, मिठाई खा लोग। खबरदार, ये एकर दिया लड्डू खैला सन। हम जानतानी कि एकर असली मकसद का बा। अरे दादी, हम बतौले रहनी है ना कि हमार पतोहिया पेट से बिया, ओही खुशी में तो लड्डू बांटतानी, रउआ गलत समझतानी। तू एजा खुशखबरी देवे आल बाड़ू कि ताना देवे आल बाड़ू? का जाना तू कि हमरा घर में बच्चा ना होई, हमार पतो बाजिन बिया। आए अरे हम ना, ई पूरा गांव के लोग कहता कि कितना दिन किसन का बियाह भइले हो गई, बाकी अब ले एको गो औलाद ना भइल, आ न कबो होई हैं। अरे 5 साल होके चाहे 50 साल होके, औलाद होके चाहे ना होके, तो हाल करे जवा काहे फटता? अरे ई हमार पतो ना, हमरा घर के लक्ष्मी बिया और आजीवन एकरा लड़का हो चाहे ना हो, हमनी सब एकर पूजा करब। और खबरदार, अपन मनुष्य शकल एक घर में कभी मत देखिया। माई भागी यहाँ से। हाँ? हो गइल तार, चला जा निकलो। काहे कि इतना दिन हो गइल बियाह भइले, बाकी घर में एगो चिड़ैयो चांगुर ना भइल। अरे हम ना, ई पूरा गांव के लोग कहता कि कितना दिन किसन का बियाह भइले हो गई, बाकी अब ले एको गो औलाद ना भइल, आ न कबो होई हैं। अरे भाभी, ए भाभी, पूरा दूध गिरे वाला बा। अरे ध्यान किने बा? हमार ध्यान कहीं और रहे। तनका ध्यान से, अभी ले गिर गइल हो दूध। अरे तो के दिखाई का देवेला, दूध की तरह ही हमार खानदान के इज्जत के भी तू उबाल के रख देलू। गांव वाला के ताना सुन सुन के हम परेशान हो गई नी। अरे एगो बच्चा दे दे तू, तब गांव वालन के मुंह बंद हो जाइत। अब तोहू भी गांव वालों की तरह पतोहिया के ताना देवे से बात ना आईबो। आए चला जा यहाँ से। अरे छोड़ा ना, ओकरा बात के ध्यान मत दो। ई लाली बाबा के यहाँ गई रही, ई भभूत ह, कमरा के चारों ओर छिड़क दी है और ई धागा किशन के बाही में बांध दिया। देखिए, बहुत जल्दी खुशखबरी सुनाई दी। जी हमके आज तक समझ में ना आइल कि इतना पढ़ा लिखल हो के तू ई सब अभूत भभूत के चक्कर में काहे रहेलू। अरे का है ई सब? कुछ ना है सब। देखी जी, हम पढ़ल लिखल जरूर बानी, लेकिन डेली डेली इन्हीं संतान के ताना सुने के पढ़ेला ना, तो हमार करेजा फट जाला। रउआ ई दर्द का जानी, हम माई बने खातिर ना कुछ भी कर सकीले। अरे रुक्मिनी, ये दुनिया समाज के का कहत बारू तू? लोग के तक कामे बाटे, दूसरा का थाली में जाकल। देखी जी, हमने के बियाह के ना 5 साल हो गई बा, लेकिन अभी तक माता रानी हमने के संतान न देली। और ये बात केकरो से छुपल तो नहीं खे। तू काहे चिंता करता रो? जौन माता रानी तरह के संतान नहीं खी देत ना, उहे माता रानी तरह के संतान दिहन। कम से कम वो माता रानी पे भरोसा तो रखो, समझ लो। अगर रउआ एगो औरत रहती ना, तब एक औरत के लड़कोर ना होके के दर्द रउआ समझ पाती। खैर रउआ ये सब छोड़ी, हम ये सब कर ले। रउआ सुती चली। ऐसे करी ना और माई,
और दादी माँ बताओ इली काल चाय चलबा इली चाय बाबूजी चाय। चाय अरे का बात चाय पियल जाता? हम तो चाय पी के नहीं हाँ। अरे चाची रिसियात काहे बानी? आज हम कोनो ताना उना नइखी मारे आइल। त काहे अइलू ह? अरे चाची हमनी के पड़ोसी न हई, आ पड़ोसी एगो परिवार के तरह होला। अब बताई अगर घर में केहू के आग लागे तो सबसे पहले पड़ोसी नु आवेला। तू काहे ला आग लगाबे आल बाड़ू? अरे ना चाची, इनके के कोई ले दे का कहे के चाहत रही। हाँ बोला। आग लगावे नइखी आइल। हमनी के बीच में है जौन लड़ाई झगड़ा का खाई बा न, ओ खाई के मोहब्बत के माटी से भरे आइल बानी। हाँ तो हनी लोगन खाती हमरे मन में कौनो छल कपट नइखे। त का कहे चाहतारू कि हमनी के दिल में छल कपट बा? अरे चाची तू काहे गोल गोल घुमावतारू? साफ साफ बोला ना, कहे का चाहतारू? दरअसल बात ही बा ना कि बिहने हमरे पतोहिया का गोद भराई बा, तो हम चाहतानी कि रउआ अपने पूरा परिवार के साथे हमरे घरे आके हमरे पतोही के आशीर्वाद दें। काहे कि राउर आशीर्वाद बड़ी फलेला फूलेला। रउए आशीर्वाद से तो हमरे बेटा के चपरासी को नौकरी लाग गई। यही खातिर हम चाहतानी ये चाची कि रउआ हमरे पतोही के आशीर्वाद दें। हमार आशीर्वाद हमरा घर में ना लगल त तोहरा घर में लग जाई। बात के मत बनावा, जा यहाँ से। रवा चिंता मत करी, हम सब जरूर आए। वैसे भी हम पड़ोसी हैं और पड़ोसी में थोड़ा बहुत नोक झोंक तो होता रहेला। हम सब परिवार जरूर आए। अरे रउआ लोग से हमके यही उम्मीद रहे। रउआ लोग बिहान जरूर आई। नाश्ता के साथे साथे खाना का भी व्यवस्था कइले बानी। ठीक बा, हम चला तानी। एकर तो ये कमोए बा। भक। कबूतरी, अरे कबूतरी। अरे रउआ लोग हमरे बात का सम्मान रखनी, मान रखनी, हमरे घरे आ गई नी। हमरा के बड़ा अच्छा लागल। ढेर खुश होला के जरूरत नहीं खे, पूरा गांव ढिढोरा पीट देलू। अरे का इंतजाम कइले बाड़ू? अरे चाची जी रउआ चिंता ना करें, और रउआ खातिर 56 भोग बनवले बानी। अरे बरहु व्यंजन बनवले बानी, एकदम स्पेशल व्यवस्था कइले बानी। चली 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 चला चला मम्मी चला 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 दादी आवा आवा। तू कहाँ दुल्हन? गोद भराई में। ए दुल्हन, हमरे घर में अबहिन शुभ काम होता ना, तोहरा घर में अबहिन कुकुर बिलार भी ना भइल। अब पूरा गांव समाज के लोग तुके बाझिन कहेला। हमरे बात का बुरा मत मनिहा, बाकी कहल जाला ना कि सुखल डार का छाँव भी अपने घर पर ना पड़े देवे के चाहिए, ना तो अमंगल हो जाला। ए दुल्हन, तो फिर कबो आ जाइहा। अबहिन तू घरे जा। तू समझा ताड़ू ना कि हम का कहल चाहता नहीं? हम नहीं चाहत कि तोहरा वजह से हमारे घर पर कोनो भी आफत आवे। रुक्मिनी का भाई तुम्हारी आँख का लाल बा? अरे कुछ ना, हमके का होई, हम एकदम ठीक बानी। अरे बताओ पहले, हम घर में सबके खोज लेनी, पता ना सब लोग कहाँ बा। अरे वो कजरी भाभी के यहाँ ना गोद भराई के रसम बा, यही से सब ओइजा गेल बाड़े। तू कहने गेलू हो? वो हमार मन ना रहे। काहे? और वैसे भी वहाँ तक सगुन के काम हो रहल बा, और हम जाके वहाँ अब शकुन फैला दे।
रुक्मिनी सब समय काहे न बोलत रहेलू? हाँ, अरे भगवान के मर्जी हुई तब तोहर गुद भलाई नहीं जल्दी है। ज्यादा मत सोचा, चुप हो जा। चला तेरा घुमा ले आई। जी। चलो आओ। बैठो बैठो, ठीक से पढ़ लो ना। हाँ। आओ तारा क्या यहाँ का फेमस फुचका खिया होता नहीं। हाँ चलो। ए भाई एक काम करो, एक प्लेट बढ़िया फुचका दो। हाँ इला बोले नहीं है कि फेमस फुचका ला खा। अंकल हम लोग के खिलाई ना। आई दा ला बाबू खा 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 खा। और खइबा? अच्छा अपना खइबा काहे खा ला। किशन जी, हम आपके कई बार समझा चुकल बानी कि एह रोग के इलाज संभव नहीं है। मेडिकल साइंस में कतनो साइंस तरक्की कर लेले बा, लेकिन कभी कभी फेल हो जाला। हम एह में असमर्थ बानी। लेकिन डॉक्टर साहब कुछ तो उपाय होगा के चाहिए। अब एकर इलाज ऊपर वाला के हाथ में बा, दूसर उपाय नहीं है। का जाने उनकर कब कृपा हो जाओ तो कोनो चमत्कार हो जाई। ठीक बा? जी प्रणाम। ठीक बा, प्रणाम। अरे तोनी के काम मुंह लटका के बैठल बाड़े। हमके अपने माता रानी पे पूरा भरोसा बा कि एक न एक दिन हमार बहुरिया जरूर माई बनी। अरे जब डॉक्टर हाथ खड़ा कर देलस तरवा कौन सा चमत्कार कर दे। अपन भुला गेलू। 3 साल के बाद तहार बाल बच्चा भइले से माता रानी के पूजा पाठ भइल, वहां की कृपा हो गई। आज देखो बहुरिया, तू बिल्कुल चिंता मत करी हो। पूरा परिवार तरह से खुश बा। भगवान की कृपा होई सब ठीक हो जाई। शुक्रिया माता रानी, हमरा बहू के होश आ गई। का जरूरत रहे दिन भर उपवास रहला के? हाँ रुआ एकदम चिंता मत करी, हम एकदम ठीक बानी। रहुआ ऑफिस जाए, ऑफिस जाए में लेट होता ना रहुआ के। ए बेटा, बहू सही कह दिया, ऑफिस खातिर देर हो रहल बा। तू ऑफिस जा और बहू की चिंता छोड़ दा। हम सब बानी जाना। हाँ हम देखा तानी, हालत देखा तारू हमने मेहरारू के मदारी के बंदर बना कर रख दिल बड़ा तू लोग। घर के वारिस खातिर ये सब जरूरी बा। वारिस वारिस का के लिए बड़ू? हमनी के कोनो राजा महाराजा हैं जा कि उत्तराधिकारी ना रही तो साम्राज्य की समारी। और वैसे भी ये लोग की उम्र कौन से हो गई बा। भगवान पर भरोसा रखब, सब ठीक हो जाए। हाँ माई। बेटी तू इतना कमजोर कब से हो गई? मुसीबत के सामना हिम्मत से करे के पड़ेला बेटी। तोहरा के तो खुश होके के चाहिए। तोहरा ससुराल के लोग तोहरा ना औलाद भइला के बावजूद भी तोहरा से इतना प्यार करेला। हम जानत तानी माई, यहाँ सब लोग बहुत अच्छा बाड़े, लेकिन एगो औरत के जीवन तबे पूर्ण होला माई जब वो माई बनेली। और हमके तो लागता कि हम कबो माई न बन पाई। माई हम कौना दुख से गुजर रहल बानी, ये बात हम तोके कैसे बताई। रखा तानी। रे हाँ? साइड से चल। सुबेरे सुबेरे ना एकर मुंह देखले से पूरा दिन खराब हो जाला। ई जानबूझ के निपुतरी हमने के सामने आ जाले। ठीक कहता नहीं अम्मा जी, पुत्र औरत के मुंह देखले से बनलो काम बिगड़ जाला। लेकिन अम्मा जी एमे ए बेचारी के का दोष बा? अरे सब दोष करे बाटे। अगर तोरे साथ ऐसा भइल रहत ना
तो कहिए कि हम तोरा के घर से निकाल के अपने बेटा का दूसर बियाह करा देले रहती। खैर हमरा के उसे का करे के बा। ले चल। चाय पियो। हमरा चाय पिए के मन नहीं खे, रवा पी ली। का भाई का सोचता लो? का सोचता नहीं? अरे गांव भर के लोग ताना देता रे हमनी के। गांव जवार में निकलल मुश्किल हो गइल बा। सब लोग यह कहता कि तोहरा बेटा की लइका कब होई। चुप करना तो दुल्हन सुन लिया तो उनका अच्छा ना लगे। उनका अच्छा ना लगी? अरे गांव भर के ताना हम सुनता नहीं, हमके अच्छा ना लागेला ना। हम कुछ ना बोले नहीं तो एकर मतलब ये नहीं खे कि हमके पोता के लालसा नहीं खे। हम भी चाहता नहीं हमके केहू दादी दादी कह के बुलावे। अरे हमसे अच्छा किस्मत तो कबूतरी के ह जेकरा घर में पोता आवे वाला बा। बात तो तू सही कहता रो। हम चाहतनी कि घर में एगो बच्चा होके बुढ़ापा में पोता पोती सहारा होखेले। वो कहल जाना न कि मूल से शुद्ध प्यारा होला, लेकिन का करबो, सब कुछ अपना हाथ में दबाना। चाय पी। अरे गांव भर के ताना हम सुनता नहीं, हमके अच्छा ना लागेला ना। हम कुछ ना बोले नहीं तो एकर मतलब ये नहीं खे कि हमके पोता के लालसा नहीं खे। हम चाहतनी कि घर में एगो बच्चा होके बुढ़ापा में पोता पोती सहारा होखेले। रुक्मिनी का भइल? अभी तो दिन में खुश रहो हो, का सोचे लगलो? रउआ हमरा से कितना प्यार करेनी। ये कैसन सवाल बा? बहुत प्यार करेला हम तारा से। तो अगर रउआ से हम कुछ मांगे तो कर रउआ हमके देब? जान लगो दीदी जान, मांग के तो देखा ना। बोला दे देता नहीं। जरूर हम पिछला जन्म में कोनो अच्छा कर्म कैले रहे, तबे भगवान जी हमरा के रउआ के रूप में पति देला, जौन हमरा से इतना प्यार करेले, हमरा के इतना मानेले, हमके इतना अच्छा परिवार देला। हम जाना तानी ये परिवार के सब जन हमरा से बहुत प्यार करेले, लेकिन हम उनकरा के एक संतान न दे पाइनी, और हमरा के लगा था कि हम कबो दे भी ना पाई। ए जी, हम चाहता नहीं कि हम दुनिया की सब खुशी उनकरा के दे। यही में अब रउआ हमार मदद करती। अरे तू कहे के का चाहता रो? हम चाहता नहीं कि रउआ दूसर शादी कर लो। रुक्मिनी, जौन बोल दिलू तुम बोल दिलू। आज के बाद ना ये बात हमरा से दोबारा तू मत बोली हो। अरे हम तेरा से बहुत प्यार करीला, तेरा बिना जी ना पाई हम। तू चाहता रू कि हम अपना प्यार के बंटवारा कर दी ना? ये कबो ना हो सकेला। रुक्मिनी, ऐसा कोनो बात हुई तो हम लोग को बच्चा अडॉप्ट कर लेम। ए जी, रउआ अडॉप्शन की बात करता नहीं। अगर हमने के बच्चा अडॉप्ट कर ले तो रउआ कैसे कहब कि ओकर नाक हमरा ऊपर गइल बा, ओकर आँख हमरा ऊपर गइल बा? जब वो हंसी तो हम ऐसे कैसे कहब कि वो हंसेला तो लागेला जैसे रउआ हंस रहल बानी? हमार बात मान लीजिए। ये हमसे ना हुई। हम अपना प्यार के बंटवारा कबो ना कर सकीला, प्लीज। अरे हम ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। गौवा में गए रहनी भाई, कुछ मजदूरन के जरूरत रहला।
सरकार इतना व्यवस्था देती है कि अब सबकर पेट भरता, क्योंकि काम की जरूरत नहीं है।